तथा सहस्रशो वैशाखमेणीमः असभ्यो वदत्वदनीलगिरि भुवनागिराजातवदजानोर्पणवरुणया याते अस्त्रस्वातनुरघोरामापकाशनि दयानस्तनपादन्तमयागिरिसन्तापिताकसेः यामिषं गिरिसन्तहस्ते विपर्मनस्वमुभजोरार्तनियोर्त्यां यास्य देहस्य यमपराता भगवो भव अपदत्यथनुस्वकं सहस्रान् विस्मदस्वमयक्प्रजापरिभुजा नमस्तात्वाजुषाजानातराजुष्टवे उभाभ्यां वदते नमो भाभ्यां नमस्ते भगवन् श्वेतराज आतन्वानेभ्यः प्रतिप्रधानं षट्जवो नमो नमः आदित्यभ्यो वृद्धिभ्यो नमो नमः अस्यभ्यो विद्युद्भ्यो नमो नमः आसीनेभ्यश्चयानं षट्जवो नमो नमः समद्भ्यो दागभ्यो नमो नमः समद्भ्यो दागभ्यो नमो नमः दिष्टभ्यो दागभ्यो नमो नमः स्वेभ्यो अस्मवदिभ्यो नमः नमाभ्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यस्त्रुम्भदेभ्यश्च बुद्धिजातनमसोऽभ्यागजपति सर्यागज नमो याभ्यागज क्षेम्यागज नमो उर्वर्ग्यागज खल्यागज नमो श्लोक्यागज वसान्त्यागज नमो वन्द्यागज कक्ष्यागज नमस्कारयागज नमो जिगंशलागज क्षोगिनाथ नमो कवर्धनाय नमोस्त्याय नमो गोट्यागज नमो कल्यागज नमो काट्यागज परहत्यागज नमो ओमद्यागज नमो पागं दव्यागज रथव्यागज नमो शुद्ध्यागज हरिद्यागज नमो लोप्यागज चौलप्यागज नमो ऊर्व्यागज सूर्व्यागज नमः पर्यागज पर्णसत्यागज नमो पगुरमानागज उर्वारुकविभवन्धनान् रुद्योर्मुक्षीयमामृतादु यो रुद्रो अग्नं यो अप्सजवोषधीश यो रुद्रो विश्वाभुवनाभिवेद तस्मै रुद्राय नमो अस्तु तमिष्टुः यस्वजुषधत्वादनारदरभि तस्माद्विराजदागित विराजो अधिपूरुषः सदातोऽस्य रिच्यत पश्चात् भूमपदापुरः అమ్మ విభూతి నీళ్ళు గంధం నీళ్ళు పసుపు నీళ్ళు అన్ని కలిపి సొచ్చండి అందరు కలిపేయండి అన్ని కలిపిస్తే కదా శాసనానదరభి తస్మాత్ విరాజదాయ నమః సువర్ణాయ నమః సువర్ణలింగాయ నమః ఓం దివ్యాయ నమః దివ్యలింగాయ నమః दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः सर्वाय नमः सर्वलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम ज्वलाय नमः ओम ज्वललिंगाय नमः ओम आत्माय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय श्री स्वामी सर्वयप्प नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय सुप्ता